बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद। क़ुरबानी के अहकाम और मसाइल से मुताल्लिक़ गुज़श्ता कई दिनों से गुफ्तगू चल रही है। आज जिन मसाइल को बयान करना है उसका ताल्लुक़ जानवर को ज़बह करने से मुताल्लिक़ है। उन आज के मसाइल को शुरू करने से पहले चंद बुनियादी ज़रूरी बातें वो गोश गुज़ार करनी है आप हज़रात के सामने। अल्लाह ताला ने ये जो दीन इस्लाम हमें अता फ़रमाया, ये दीन इस्लाम हर एतबार से जामे, कामिल और मुकम्मल दीन अल्लाह ने हमें अता फ़रमाया। किसी दूसरे मज़ाहिब में, दूसरे तमाम अदियान में इसकी कोई नज़ीर नहीं। इस्लाम में जहाँ एक तरफ जानवरों पर रहम करने की ताकीद और उनके तफसीली हुकूक बयान किए गए हैं, वहाँ दूसरी तरफ ज़रूरत और मसलहत की खातिर जानवर को ज़बह करने के मुताल्लिक़ भी ऐसे अहकाम मुकर्रर किए हैं, जिनमें इंसानों और जानवरों की शान की पूरी रियायत की गई है, ताकि जानवर को भी तकलीफ़ कम से कम हो और इंसान के लिए पाकीज़ा और तय्यब चीज़ मैसर आ जाए। चुनाचे पहले इस सिलसिले में एक दो मैं रिवायात ज़िक्र कर फिर उसके बाद आगे मैं अपनी बात इंशाअल्लाह बढ़ाता हूँ। हज़रत जुंदुब बिन सुफियान रज़ियल्लाहु ताला अन्हु से रिवायत है कि जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, वमन लम यज़बह औ यनहर फलयज़बह औ यनहर बिस्मिल्लाहि ताला। जिसने अभी तक ज़बह या नहर नहीं किया जानवर को, तो उसे चाहिए कि वह अल्लाह ताला के नाम से ज़बह करे या नहर करें। और हज़रत जाबिर बिन अब्दुल्ला रज़ियल्लाहु ताला अन्हु की रिवायत में अल्फाज ज़रा से मुख्तलिफ़ हैं। आप फरमाते हैं कि शहीदतु माअन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल अज़हा बिल मुसल्ला फलम्मा क़ज़ा खुतबतहु नज़ला अन मिंबरी फ़अता बिकबशिन फ़ज़बहहु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बियदी वक़ाल बिस्मिल्लाहि वल्लाहु अकबर हादा अन्नी व अम्मन लम युज़हि मिन उम्मती। इस रिवायत का ख़ुलासा ये है कि मैं फरमाते हैं कि मैं जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ ईद उल अज़हा के दिन ईद उल अज़हा की नमाज में ईदगाह में हाज़िर हुआ। जब आपने अपना खुतबा मुकम्मल इरशाद फरमाया तो मिंबर से आप नीचे उतरे और एक मेंढे को लाया गया और फिर हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसे अपने हाथ से ज़बह किया और फरमाया, बिस्मिल्लाहि वल्लाहु अकबर, ये मेरी तरफ़ से है और उन लोगों की तरफ से है जिन्होंने मेरी उम्मत में से क़ुरबानी नहीं की। इससे मालूम हुआ कि ज़बह करने वाले को ज़बह करते हुए अल्लाह ताला का नाम लेना चाहिए, जिसका सुन्नत तरीक़ा ये है कि बिस्मिल्लाहि अल्लाहु अकबर पढ़े या बिस्मिल्लाहि वल्लाहु अकबर पढ़े या अल्लाह ताला का कोई भी नाम ले। दूसरी बात यह है कि जानवर को ज़बह करते वक्त जो शख्स जानवर ज़बह कर रहा है उसके लिए ज़रूरी है कि वो अल्लाह ताला का नाम ले। बाकी उस जानवर को ज़बह करने वाले के साथ साथ जो लोग शरीक हैं उनका पढ़ना न पढ़ना शरीयत में उसका एतबार नहीं है। असल एतबार उसका है जो जानवर के गले पर छुरी फेर रहा है, वो पढ़े बिस्मिल्लाहि अल्लाहु अकबर। दूसरी बात यह कि किसी मुसलमान से ये तवक्को नहीं रखी जा सकती कि ऐसे मौके पर वो अल्लाह ताला का नाम जानबूझकर छोड़ दे। हाँ, ये हो सकता है कि अल्लाह ताला का नाम भूले से रह गया हो, तो उसमें कोई हरज नहीं है, इसलिए कि फ़ुक़हा ने किताबों में लिखा है कि अगर कोई मुसलमान अल्लाह ताला का नाम जानबूझकर छोड़ देता है तो उसका ज़बीहा हलाल है। क्यों? उसकी इल्लत बयान फरमाई, फ़इन्न तस्मियतल्लाहि ताला अला फ़ी क़ल्बि कुल्लि मुस्लिम, कि हर मुसलमान के दिल में अल्लाह ताला का नाम होता है। तो अगर किसी ने जानबूझकर छोड़ दिया है तो इसका मतलब यह है कि उसके दिल में अल्लाह ताला का नाम है, अगरचे ज़ाहिरी तौर पर वो लेना भूल गया है, तो उसका ज़बीहा हलाल है, हराम नहीं है, न उसमें कोई कराहत है। अब ज़बह से मुताल्लिक़ जो है वो कुछ मसाइल हैं, तो उन मसाइल को समझना ज़रूरी है ताकि उसके मुताबिक जो है वो ज़बह करना चाहिए जानवर को। सबसे पहली बात तो ये है, सुन्नत और अफजल तरीक़ा ये है कि जानवर क़ुरबानी के जानवर को अपने हाथ से ज़बह करें। अफजल तरीक़ा यही है, बशर्ते कि ज़बह करने का तरीक़ा जानता हो। ये ना हो कि ज़बह छुरी किसी जगह फेरनी है और
چھری کسی اور جگہ پھیر رہا ہے، اس طریقے سے نہ ہو، ذبح کے مسائل کو اچھی طریقے سے وہ جانتا ہو، سمجھتا ہو۔ اسی طریقے سے دوسری بات یہ ہے کہ ذبح کرنے کا جو آلہ ہے وہ تیز دھار چیز ہونی چاہیے، جس سے رگیں کٹ کر خون جاری ہو جائے، اور جانور کو کے سامنے چھری تیز کرنا یہ شریعت نے منع ہے، اس لیے کہ اس سے جانور کو تکلیف ہوگی۔ شریعت نے اس موقع پر بھی جانور کو تکلیف سے بچانے کا اہتمام کیا ہے اور اسے متعلق کچھ ہدایات دی ہیں۔ پہلے سے چھری وغیرہ تیز کر رکھے، جانور کے سامنے جو ہے وہ چھری تیز نہ کریں۔ اور ذبح میں تیسری بات یہ کہ جانور کو ذبح کرتے وقت اس بات کا خیال رکھنا چاہیے کہ 4 رگیں ہوتی ہیں جانور میں، تو اس میں کم سے کم 3 رگوں کا کٹنا ضروری ہے۔ اگر 2 رگوں کو کاٹا تو اس سے جانور حلال نہیں ہوگا، وہ حلال جانور بھی حرام ہو جائے گا۔ 4 رگوں میں سے 3 رگوں کا کٹنا ضروری ہے۔ ایک تو حلقوم سانس کی نالی ہوتی ہے جس کو نرخرہ کہتے ہیں، دوسری کھانے پینے کی نالی ہوتی ہے، تیسری اور چوتھی جو ہے وہ شہرگ، جو حلقوم اور کھانے پینے کی نالی کے دائیں بائیں ہوتی ہے، جس کو عربی میں اور احادیث میں ادواج کہا جاتا ہے۔ تو ان 4 رگوں میں سے 3 رگوں کا کٹنا ضروری ہے۔ اور اس کے بعد جانور کو ٹھنڈا ہونے دیا جائے، حرام مغز میں چھری نہ ماری جائے، اور یہ قصائی حضرات اس کا خیال نہیں رکھتے، اس لیے ضروری ہے کہ ان کو مسلسل اس سلسلے میں ہدایات دیتے رہیں کہ حرام مغز میں وہ چھری نہ ماریں، اور جانور کو جانور کے سامنے بھی ذبح کرنے سے منع فرمایا ہے۔ اور اچھے طریقے سے جانور جب بالکل ٹھنڈا ہو جائے تو پھر اس کے بعد اس کی کھال اتاریں اور اس کا گوشت وغیرہ بنائیں وغیرہ وغیرہ۔ اور جانور کو ذبح کرتے وقت بسم اللہ اللہ اکبر بھی پڑھیں، اور اس کے بعد حدیث میں دعا بتائی گئی ہے وہ دعا پڑھیں، اللہم تقبلہ منی کما تقبلت من حبیبک محمد و خلیلک ابراہیم علیہ السلام، اور انی وجہت وجہی للذی فطر السماوات والارض حنیفا وما انا من المشرکین، اور ان صلاتی و نسکی و محیایا و مماتی للہ رب العالمین۔ یہ دعا پڑھی جائے اور اس کے بعد جو ہے بسم اللہ اللہ اکبر کہہ کر جانور کو ذبح کیے جائے۔ بس یہ ذبح کرنے سے متعلق ضروری ہدایات ہیں، اور کوشش کرنی چاہیے کہ ان ساری تفصیلات کے مطابق جو ہے وہ ہم اپنے جانور کو ذبح کریں۔ اللہ تعالی ہمارے عبادتوں کو اور ہماری قربانیوں کو اللہ تعالی قبول فرمائے۔ ان مسائل کا سمجھنا اچھے طریقے سے ضروری ہے تاکہ صحیح طریقے سے شریعت کے مطابق اور سنت کے مطابق جو ہے وہ ہمارا یہ عمل اللہ تعالیٰ کے ہاں قابل قبول ہو۔ اسی طرح ایک اور بات بھی سمجھ لینی چاہیے کہ جانور کو گلے کی طرف سے ذبح کرنے کے بجائے پیچھے گدی یا گردن کی طرف سے ذبح کرنا منع ہے اور گناہ ہے، اس سے بچنا چاہیے۔ اللہ تعالیٰ ہم سب کو ان باتوں پر عمل کرنے کی توفیق عطا فرمائے۔ وآخر دعوانا